एक ठा घर हे माटी के, नान जगह अतेक मेहनत करके बनाए हंव। काखर हीरा मोती कहिथे जी, मोका चाही मतलब चाही, मैं ये सब चीज लेके आ गे हंव व्यवस्था के संग। ऐसे मत करो भैया, हम गरीब के फायदा मत उठाव भैया। तोर पाँव परत हंव भैया, कम से कम समझ ना हमर। अरे भैया, तुंहर फायदा नहीं उठाबो ना। अरे नहीं हे ना गा, तहूँ कचर कचर करथस, जा न ओती बर जाबे। आ जा, आने घर में देख लेबे भाई। नहीं हे तभो मानव नहीं, तुम मन के घर वापस। चल जी, वो चाउमीन घर ही जाके देखबो जी, दे दिही त। गंदा गे। धोए धाए के लइक होगे हमर। का करत हस तैं? हैं? का करत हस तैं हा? वो गंदा गे रिहिस जी, तो पोछत रहेंव। सुन ना जी, तिहार बार आत हे, एको कन धान पान भी नहीं हे। अउ छेरछेरा मांगे आही, त काला देबो? बात तो सही कहत हस जी। एक आध एकड़ खेत रहितिस, कम से कम आधा डिसमिल रहितिस, उहुच ह नहीं हवय। त कइसे करबो, ले न बता ना। अब का करव जी, अभी बूता काम भी नहीं चलत हवय कहीं, अउ एको कन खेत खार भी नहीं हे, तब का करबो, देखबो। अब भगवाने हवय सहारा। तिहार बार ला त अइसने जान नहीं दन, लइका लोग मन सब कतना उत्साह से आए रहिथे, कोनो काल के तिहार बार के मेला मड़ई जाबो कहिके। ओला भेज भी नहीं दन, नहीं हे करके। कइसे करबो, बता न तहीं कुछ जी। मोर तो कुछ दिमागे काम नहीं करे, काम म जात रहे, उहों ल छोड़ा दिस हवय। पता नहीं भगवान ह का दिखाना चाहत हे त, इतना फूटे किस्मत मिले हे हमन ला, का बताओं मैं ह। 12 महीना तिहार ल भी हमन अपन सुकून से नहीं मना सकन, अइसे किस्मत दे हवय। अब कइसे करबो, कुछ समझ ही नहीं आय जी। कोनो काल के दे 12 महीना में छेरछेरा आय हवय, अउ कोई ल हमन ह कुछ दे भी नहीं सकन, अउ काज करबो। एक ठो बस रास्ता हवय जी हमर पास। का रास्ता जी? वो हे फलाना, वो चाउमीन घर। हाँ, चाउमीन भैया। हाँ, वो मन ह थोड़ा अच्छा खासा चीज बस वाला हवय, ओकर घर धान पान भी अच्छा होथे, त ओकर घर जाके ना आधा माधा बोरी धान मांग लेबे। हाँ। त फेर ना लइका मन ला कम से कम दे बर हो जी छेरछेरा के बर। हाँ, बोल के देखबो, तहूँ जाबे जी, मैं नहीं जाऊँ अकेला, मोला अच्छा नहीं लगय, मोहल्ला जाओ नहीं त। ठीक तो कहत हस जी, चल ना देखबो, दे दिही त। हाँ, कोकरो घर भी, मतलब, कभू मांगे भी नहीं हवन, त अच्छा नहीं लगय ना मांगबे त। चल ना, त टाइम मत कर अभी, फिर लइका लोग मन आए धरी लहुट लहुट के जाही त अच्छा नहीं लगय जी तिहार बार के। हाँ, चल। चल। देख जी, जेन केहेन तेनेच होगे ना। अब सब बिहनिया होगे ना, तब मांगे बर आहीच के जी छेरछेरा, अउ हमर कर काहीं नहीं, अभी मला का देबो? बोल देन जी, बाद में आ जाही करके। सुना ना लइका हो, अभी हमर कर काहीं नहीं हे धान वान, थोड़ा टाइम म आहा, हमन खुद मांग के आबो ना, त तुमन ला देबो। त ना थोड़ा बेरा म आहा, ठीक हे? हाँ। हाँ, चल जी। छेरछेरा। छेरछेरा, लेवा छेरछेरा। ए जी, ले तहूँ हा। दू झन के कर। दू झन। दू झन? हाँ। कती जी नहीं दिखत? ए दे। आई, भुला गे रहे ननी। ए ले। अउ हे? हाँ। हाँ, निपोरी के घर आबे हमरे घर। हाँ, कि नहीं आबे? ए छेरछेरा तिहार आथे त एक दो बोरी धान बांचबेच नहीं करे हो। पूरा गांव भर के जम्मे लइका आके सकला के मांगे छेरछेरा। कइसे तहूँ मन छेरछेरा मांगे आए हो का गा? नहीं काकी, हमन एक कन उम्मीद लेके तोर मेर आए रहे। उम्मीद लेके आए? काय उम्मीद लेके आए हस? तिहार बार आए हवय, अउ हमर घर के हालात ला जानथस के, गरीब आदमी, हमर घर खेत न खार, एक बोरी धान नहीं हे, अउ छेरछेरा म सब लइका मन आत हे, त उमन ला दे बर तोर कर धान वान मिल जाही, आधा माधा बोरी के मांगे बर आए रहे। मोरे करा धान हे नहीं हे गुड्डू, दू बोरी धान हे, लइका छेरछेरा मांगे बर आए रहिस, ते मन ला दे दे के सिरवा डरे, ये 10 के ह बांचे ये दे, त तोला दहां त मैं काला रख अपन घर में। नहीं हे मोर करा दादा धान वान। फ्री में नहीं मांगत हन काकी, बाद में ना तोला लहुटा देबो, हमर अगर पैसा हे तो धान ला हमन तोला। त मोर करा हेच नहीं, त मैं काला देवां गुड्डू, दू बोरी धान ला तो कहत हों कि हमन हा, हे लइका मन आ रहिस त छेरछेरा के त दे देना दी। अब नहीं, अतके छह तो का दो नहीं, हम ही जावा। देख ना जी, तैं बोल ना। दे दवा ना काकी, एक आध कनिक होही तभो दे दवा। नइ हवय नोनी, नइ हवय वो, रहितिस त गा वो, भगवान कसम वो, ईमान से दे देतेंव वो, काबर मैं लबारी मारहूँ दई, गाँव घर के लइका अइसे कहिके नइ दे देतेंव वो। समझा ना काकी, होही त एको कर, हमन तोला दे देबो एकर पैसा, ते जतका के भी। अरे नइ हे ना गा, तहूँ कचर कचर करथस, जा न ओती बर जाबे, आ जा, आने घर म देख लेबे भाई, नइ हे तभो मानव नहीं तुमन के घर अपन। चल जी, तो चाउमीन घर ही जाके देखबो जी, दे दिही त। वहाँ बड़ा धान मांगत रहिस हमर कर, उखर तो खेत खार तक नइ हे, त हम दे देतेन त काला देतिस हमन? तेखर बने करे नइ दे हन त। कइसे ते मैं धान ला धर के बइठे जी? का छेरछेरा नइ हे जी, लइका मन आही त ओमन ला दे पड़ही। नहीं, चल ठीक हे, आही त देबे, लेकिन थोर थोर देबे। अतना मेहनत के कमा के ओकर मैं रखे हंव तेला। छेरछेरा। वो दे आगे। त जान दे न, त अउ का देखत हस? त तैं काहे खड़े, जात तो हंव मैं ह। जा। आवय। ले बा। अभी मजा आएगा ना भिड़ू। दू झन के काबर दे हंव? ए दे, ले। ले अब जाओ, हो गया। नहीं। कइसे सामने म आके खड़े हो जाथस? सामने म आके खड़ा नइ होय, देखत रहेंव ते, अतेक अतेक देत रहे, अतेक अतेक देत रहे, तेला अभी तोला का समझाएंव मैं? त अते अते देत रहे त खतम हो जाही का तोर घर के पूरा धान ह? वाह, त खतम नइ होय त काऊ बाढ़त हे भाई? लइका मन रिहिस त दे दे हंव। त लइका मन हे त एक बोरा नइ दे देते, ओकर दाई ददा मन तक खातिस। त बोलते त मैं एक एक बोरा भी दे दे रही। वाह, त बोले कोनी का? तोरे ता सब हे, जाके दे दे। भैया, चाउमीन। हाँ भाई। का करत हस? का करबो गा? नइ दिखत हे का? काम से आ रहे हंव भैया। त काम मोर इहाँ नइ हे भैया, कुछु काम सब मैं ही कर डरथंव। नहीं, अइसे घर वर के काम बर नहीं भैया, वो थोड़ा ना हमर घर के स्थिति तो जानथस। त तोर घर के स्थिति खराब हे, तेमा मोर का गलती गा? अरे, त समझत काबर नहीं गा? मोर समझ के का करिहंव मैं? देख, तहीं कुछ बोल दे। ले गा, बोल तहीं। धान चाहिए रहिस भैया। त दे दे, दे दे, एक पसर दे दे दीदी से। एक पसर नहीं भैया, छेरछेरा मांगे बर आथे ना, त धान वान नहीं हवय, त एक आध बोरी दे दे रहितेस। एक आध बोरी? वो एक आध बोरी कमा म मोला कतका समय लगे जानत हस? हमन अइसे फ्री में नहीं मांगे बर आए हन भैया, वो बोरी, एक बोरी धान, हाँ। तेला हमन बाद में लौटा देबो। हाँ। साला एक बोरी देहे में कोई दिक्कत नहीं हे, दे देथंव, ओखर ज्यादा सुन ना, पाँच छह बोरी। मिल जही ना भाई, मिल जही ना? मिल जही का जी? एक शर्त म देहंव भाई। का शर्त भैया, बता न भैया। मैं तोला एक बोरी धान देहंव ना, त ओखर बदला म तोला मोला दू बोरी धान देहे पड़ही। कइसे कर देबे? भगवान, अभी तो इहाँ कइसे करबो, धान भी तो नहीं हे घर में। अब तिहार बार भी आए हवय, हमन ला जरूरत हवय जी। लेग जाथन जी। एक काम करथन जी, आधा बोरी लेग जाथन। हाँ। अउ त फिर एक बोरी लौटा देबो। आधा आधा नहीं मिले भैया, हमर इहाँ पूरे मिलथे। आधा कोन रखही गा, आधा ला मन काय कर बटा दिस। लेग जाथन जी, अब जरूरत आय पड़े हवय तो लेगना पड़ही कि हमन ला। हाँ। सब लइका मन अइसने सोझे सोझे जात हे जी घर ले लहुट लहुट के, त तिहार बार कइसने जाही त अच्छा बात। सुन ना गा, छेरछेरा बर मांगत हे का? हाँ भैया। त दू बोरी लेग ना गा, एक बोरी बटई में चल दिही भाई। नहीं त हमर घर की स्थिति के हिसाब से हमन दे सकबो भैया, ओतेक ओतेक कहाँ दे सकबो? त का दू दिन दाना दे दूँ का? का गा? ए भाई। चल अच्छा दे देते भैया एक बोरी धान ला त हमन लौटाबो। ओती बर रखाए हवय, देख लीजिए। हाँ, एक काम कर। हाँ। तहीं उठा के ले आ यार, जा। ठीक हे भैया, कोन जगह हवय देखा दे। अंदर में तो हे गा, सीसीटीवी कैमरा लगे का, कोन जगह देखा पड़ही गा। तो जाओ ना भाई, तू एक घर तागा। दू बोरी चाहिए। दिखत हवय, लेग जाबे आप। एक बोरी बदला में दू बोरी चाहिए। तैं कब ले अइसे अतका लालची होय लगे? ए, सुन ना लालची, ए बिजनेस हे पगली। ये तो बांटे तेन कइसे निकलही, तहीं बता ना, इसने सुने पड़ही। तू ही मन जाना अपन बिजनेस में, मैं तो जात हूँ। भूरी? हाँ जी। चल जी, जेन उम्मीद से गे रहेन चाउमीन भैया का, वो पूरा होइस हवय। तब हमरो तिहार अच्छा से मनाबो। हाँ। त ना, तें ह ना, भरई बटरई छोड़, अभी ना थोड़ा एक आध दू घंटा भी अउ मांगी, बेरा बचे हवय। हाँ। त लइका मन आही ना छेरछेरा बर, त तैं दे देबे। मैं देखत हूँ कुछ बूता काम मिलही तो ओती बर जी। हाँ। ठीक हवय? हाँ। हाँ, मैं जात हूँ। जल्दी आबे जी। हाँ। छेरछेरा देवत हस, वो कहाँ पाके छेरछेरा धान? चोरी ओरी करके लाए हो का वो धान ला? कइसे बोलथस काकी, कहाँ चोरी करके लानबो वो? तुँहर घर गे रहेन अपन मजबूरी लेके कि धान दे दिही एको कनिक करके, त दिए नइ हस। चाउमीन भैया मन घर गे रहेन त वो दिस हमर मजबूरी ल समझ के। अई, चाउमीन तुमन ला दिस वो? हाँ। अई, मैं जानत हों ओकर चाल ला कइसना हे तेला। कइसे बोलथस काकी? बेचारा ह मस्त हे, एके बात म हमर मजबूरी ल समझ गिस हवय। वो समझे नहीं हो, मैं जानत हों ओकर चाल ला दादा। जब ना वो अपन असली दिल ला दिखाही ना, तब पता चलही। अभी धर ले रही धान ला, हम जावत हन। कइसे कहिथस काकी, तहूँ ह एकदम बेचारा एकदम दे दिस, तेहू नइ सहरात हस। भूरी। हाँ जी। पानी ला तो जी। हाँ। आगे जी, मिलिस कुछ काम? का बताबे जी, ये महंगाई के जमाना, ऊपर से कुछ काम बूता नहीं मिला है। का बताबे, बैठा, बैठा जी, क्या काम खड़े? सुन ना जी। हाँ, बता ना जी, का हो गया? वो काकी आए रहिस हवय, अउ चाउमीन भैया के बारे में ना गलत सलत बोलत रहिस हवय। अरे, ओ काकी कहिथस, वो भड़कात वड़कात रहिस होही जी। मंगल, ए मंगल। हाँ, हाँ भैया, बैठ जा, बैठ जा। ए, बैठे उठे कहाँ टाइम के बड़े आदमी आदमी। का हो गे भैया, कैसे हो आना? मैं कहत रहेंव गा, सुबह कन के तुमन ह धान लेके गए ह। हाँ। शाम हो गे, है ना? तो अतका जल्दी भैया? समय का तो बात कहाँ हो रही जी? तो अतका जल्दी आ गे भैया, संझा कन गा। अतका जल्दी का? संझा तो का जल्दी लगथे का? तो भैया, अभी देख, धान पानी से तभे तोर घर गे रहे हों, अब संझा कन मोर कर धान आ जातिस तो मैं तोर कर कार मांगे जातेंव। अब देख, वो धान पान के सीजन आही, तो मैं ककरो कर पैसा उसा दे के धान ला लाहूँ, तो तोर एक बोरी धान के जगह में दू बोरी के तेला देहूँ भैया। ए दादा, वइसे तो तोरे का किक्कड़ भागत गा, दू बोरी धर के मैं का करहूँ मैं? हो गे ना, हो गे ना। अरे तैं हच्ची गुना का कमाथंव मैं, तोला का बैठ बैठ के खा खा के पूरा मोटा गे हस। कैसे करबो जी, हम तो अच्छा फंस गेन जी। ये चाउमीन के बारे में कहत तेन सही निकलत हे। अरे सिधवा बन के दे दिस हमला, अच्छा फंस गेन। सिधवा नहीं गा, हम ईमानदार हन गा, हम गा, पूरा गांव हमें जानथे गा। ईमानदार हरस भैया, तो हमरो मजबूरी समझबे, गरीब आदमी हन कि हम तो घर गे रहेन। दे दी ना बाद में। ए, त चुप ना गा। ले भैया, कुछ दिन अउ रुक जाबे कम से कम। कुछ दिन तो नहीं रुको, सबेरे तक रुक सकते हो। हो गे ना जी, दे दी ना भैया मन ह। अरे का हो गे, अइसने दलाली कर करके तुम पूंजी जोरे हो। सुन ना गा, एक ठा ऑप्शन हे। हाँ। तुमन ना एक घर ला ना मोर नाम कर देवा, है ना? जब ना ओ धान ले लेके आहा ना, त ले जा। हाँ, ए काम अच्छा बोले। हाँ, ए काम ठीक हे। ए भैया, तुम कैसे करत हस? एक ठा घर हे माटी के, नान जगह ते मेहनत करके बनाए हन। काखर हीरा मोती कहिथे जी, मोका चाही मतलब चाही, मैं सब चीज लेके आ गए हूँ व्यवस्था के संग। ऐसे मत करो भैया, हम गरीब के फायदा मत उठाओ भैया। तोर पाँव परत हँव भैया, कम से कम समझ ना हमर। अरे भैया, तुँहर फायदा नहीं उठाबो ना, त हमर लोग लइका मन भूखे मर जाही। हम तिहार बार के चक्कर में इतना कर रहे हैं भैया, 12 महीना में तिहार आथे कहिके, अउ तैं ह इतना फायदा मत उठा भैया। सुन ना का, फायदा नहीं उठात हन भैया। समझा ना भौजी, कुछ समझा ना। मैं का समझाऊं, जब तुँहर दे के औकात नहीं रही त काबर ले आए हो? अइसना झन बोला दीदी, कैसे बात करथव तहू मन ह? अरे तुँहरे फायदा बर कहत हन गा, जतका जल्दी देहा ओतका जल्दी घर ले तुमन रख लू ना भाई, हमन तो सिर्फ एदे लिख के रखे रहिबो गा। अभी गिरवी धर देवा अपन घर ला, पैसा ल छूट दे। धान ला दे देबो भैया, घर ला मत लूटन भैया। लूटत कोन हे गा, धान दुआ घर लेके देहू गा। कैसे करबो जी? कैसे करबो जी, अब तो ले तो डरे हन, कर देथन साइन। ले गा कर साइन। पढ़े लिखे नहीं आव भैया। ले ना भाई, पाँचवीं तो पढ़े, चला, बड़हर राइटिंग में लिखना यार। ए, जैसे ईमानदारी से करथे गा काम ला। जबरन कतका कन कहे पड़ गे। ओ तरीका से दे देबो जी, चिंता मत कर। ठीक है, लग लगता है कहा था दे दे कहूँ मार दे। इहू पढ़े लिखे है कि नहीं? पढ़े है ना गा। पढ़े है भौजी। ए, वैसे तो आ गा, ईमानदारी से काम करथन गा। ठीक है भैया। ठीक। हाँ। त धान ला दुहू अउ घर ला लेके चल दू, ठीक भाई? मैं निकलत हूँ। हाँ। कुछ भी दिक्कत है तो आओ, आ जाओ, मोर घर मांगे बर, मोर घर के खजाना तुमको खुले पड़ो। हाँ ठीक? भैया। हाँ, ले चल दी। वो तो अच्छा बात है जी। आजकल के ना भलाई के जमाना ही नहीं है जी। जेकर ला हमन अच्छा समझत रही, फिर हमर देख मजबूरी कैसे फायदा उठाइस। पूरा दुनिया इसने हो गया हवय जी। जेन मजबूर है ना, तेन मजबूरी में अपन वो आत्महत्या करथे ना, तेन यही सब हरे जी। मजबूरी के हर कोई फायदा उठाए जानथे, नहीं तो कोई अपन इंसानियत के नाते इतना कुछ नहीं कर सका जी। सोचे नहीं रहेंव जी, अइसना हो जाही। देख न, कतना सुंदर समझे रहेन ओला, अच्छा इंसान समझे रहेन, लेकिन सब चीज बस के लालच म ना, पैसा कौड़ी लालच म ना, सब व्यवहार, रिश्ता, नाता, भाई बहन सब ला भूल जाथे। दू पैसा के चक्कर म आदमी ह अपन जान बर मर मिटे बर तैयार हो जाथे जी, जानथस ना? हाँ। चल जी, आज के बाद ये दुनिया में ना अइसना भरोसा के लायक कोई नहीं हवय, कमाबे के धमाबे तेने सोला आना हवय। चल अब जा खाना वाना बना, महू अब नहा धो के आथों, खाबो पीबो, आराम करबो जी।